दियर पुटुली रे सब ब्लॉग रे पक्की दे दिया तो सुनना भाई ए जो भाई को बाहर फोटो नहीं से दिन लगे दो माने देख आम भाई भजन का नुआ बाहर ए माथा खाली टमाटर में तबरे कहि आशा करछि जोडीटा बहुत भल लागे दिया हमें काई टमाटर ये मतुलुन नहीं आशा के से राउंड पे तुझे पड़ो बारी पट का चलो हमर बड़ बो को मिसुन को जोडी बड़ बो दियर पुटुली दिया हबो बड़ बो रे फोटो दियर पुटुली दिया हबो कोन दियर पुटुली दियर पुटुली कोन दियर पुटुली बाऊ जाने छी दियर पुटुली बाऊ जाने छी दियर पुटुली नबो हला चलो लाइन कटी होला ना हां लाइन कटी गला बे हला सब लाइन असले ब्लॉग हो चलो बारी में बढ़िया होई ना चलो मैं बे जीवा कुबडू जा बारी बटे देखिए महल केमत अछि नहीं हम गार्डन अछि मिनी गार्डन चलो कोया गछ अछि कोया गछ जोडी के पेतिरी माने बहुत चलो ए हमें जीवा बारी पछोडू गार्डन अछि हमर मिनी गार्डन आ कोन मिनी बगीचा स्विमिंग पूल अछि बारी पटे देखि आसंत बड्ड बड्ड अछि चलो हमर माने कोन जानबो हैं मिनी गार्डन मिनी बगीचा रे गोटे हेले फुल नै फुल कौन कया गछ अछि कया हिजु एरा कया गछडा जहर कया गछ रे हम बारी पट को पळे आसो जा कया दरकार बास डुगु चिकन पड़ी से बेटा आंबा बौले भी दरकार है आम बगीचा को आसबो हां चलो आंबा बगीचा अछि गोटी गछ रे आंबा बगीचा हां आ सेटा की गछ कोडा नडिया गछ आ पर सुआ रहउचंदी बा से गछ रे नडिया नडिया पत्र दरकारे पळे आसबो हम बारी पट एई खोळ होई से भीतर सुआ रहउचंदी को बडे एई नडिया छ हां हां गोटे खोळ होई से से सुआ रहउचंदी आसा हम ये दांत काठी गछ दरकार छ हम बारी पट को पळे आसो ए दांत काठी गछ ए हां दांत काठी छ नि सब नै जा नेई ग पाला गरिबो नमस्कार नमस्कार जय जगन्नाथ आपण मानकर ये ना और मैं आशा करछि कि आपण माने समस्त भल रहिबे वो कहलु हां कह जय जगन्नाथ मेरे को थोड़ा सा दे देना आगे कहलो हाय हेलो नमस्कार जय जगन्नाथ मु आपण मानकर प्रिय ना कय तापर कय मु आशा करछि कि आपण माने बहुत भल रहिबे तारे तुम स्टार्ट करियो तमरो तापर आउ पहले ब्लॉग पे प्रैक्टिस होउछ ना जो तोरा प्रैक्टिस होउछ कह दिए नाडू कौन भाग जे भाग है मु जानि हेलो हाय नमस्कार जय जगन्नाथ रोई आगे नमस्कार नहीं हां ना हेलो हाय नमस्कार जय जगन्नाथ मु आपण मानकर प्रिय ना कय तापर नहीं हेलो हाय नमस्कार शेयर से मटर चले लाइन हेलो हाय नमस्कार मु आपण मान जय जगन्नाथ मु आपण मानकर प्रिय ना कय तापर आशा करछि कि आपण माने सब बहुत भल रहिबे तापर आज हम देखिबा वर्तमान हमर खिया चलला एटा देखि बारतुए बहु खाली पापड़टा दिए दे एटा कोन खंबाळू ना आलूटा हमर एति भात डाली एटा मटर ताबे पकैची डाली आदरे ताबे काकुड़ी सालड होउछ एपटे पापड़ अछि नहीं मैटा खाइबी आ कोन रेडी हे गला एई गेडी एटा कोन चकड़छु लंका चकड़छि खाइबा काहे आउ आंबा खाइबा के आउ लेबू चकड़छि लंका चकड़छि देख मो को बारी सुन हां आ जोड़ी आनी भाउजन टका देलुनी ए गाली मु एते भात खाइबिनी हां नहीं खाइबा नहीं दे दीदी लंका चकड़बी सेटा मजिर थई दिता तू तरकारी न मु एते भात खाइबिनी अच्छा खाइ दियो
ତରକାରୀ ଇଆଡ଼େ ଜରିଟା ଇଆଡ଼େ ଦେ ଭାଉଜ ଦେଇ ଦେଇକି ସବୁ ଏପଟ ବାmpଡ଼ କ'ଣଟା ପାମ୍ପଡ଼ ମୁଁ ପାମ୍ପଡ଼ ତ ନେ ଖାଇଲି ନୂଆ ବୋଉ ନେ ଖାଇଲା ବେଳେ ପାମ୍ପଡ଼ ଖାଆନ୍ତି ମ୍ୟାଡ଼ାମ ନିଅନ୍ତୁ ନୂଆ ବୋଉ ଖ ହୁଁ ମତେ ଦେଇଛି ସେ ଖାଇବି ହଁ। ବୋଉ ଭାଉଜକୁ ଯୋଡ଼ା ଦିଅ ନୂଆ ବୋଉ ହଁ ସବୁ ଖାଇଆ ସବୁ ଖାଇଦିଅ ସବୁ ଖାଇଦିଅ ଖାଇ ଦେ ଇଆଡ଼େ ଏଇଟା କ'ଣଟା ଭାତ ଏଇ ସେଇ ସାଇଡ୍ ଏଇଠି ତ ଏଇଠି ତ ପାଣି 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 ସେଇ ପାଣି ବୁଝ କାଇ ପାଣି ପାଣି ଓ ମାରି କଣ୍ଠେ ଭିତରେ ପଶିଯିବୁ ହଉ ନୂଆ ବୋଉକୁ ପାଣି ଦେ ଖାଲି ମୋବାଇଲ ଧରିବୁ ତ ତକରୁ ସେ ଦବ ଅଳ୍ପ ପକା ପାଣି ନା ନା ଦୂର ହବ ଦେ ଦେ ଜଲଦି ହଁ ପାମ୍ପଡ଼ ପକା ଦେ ସେଠି ରଖିଦେ ବାନ୍ଧିକି ଭାଇକି ଦେ ପାମ୍ପଡ଼ ସବୁ ଗୋଟେ ଖାଇବ। ଖାଇବୁ ହଁ ସେଇଠି ବାନ୍ଧିକି ଖାଇବ କେ କାକୁଡି ଖାଇବ ସାଲାଡ ଖାଇବ ତାପରେ ସବୁ ଖାଇବ ହୁଁ ଲେମ୍ବୁ ଖାଇବ କେ ହୁଁ ହେଇଟି ଲେମ୍ବୁ ହେଇଟି ଥାଉ ରେଡି ଓକେ ତ ମୋ ବାହାଘରେ ନାଚିବ କେ କହିଦେ ତାରା ଭାଇ ବାହାଘରେ ନାଚିବ କେ ବାବା ଲେଖା ପାମ୍ପଡ଼ କାଢୁଛି ହେଇ ଟିକେ ଏଥିରେ ଖାରେ ଖାରେ ଖାଇପାରିବନି ଲାଷ୍ଟୁ ବୋପାଡ଼ିବ ରେ ଆଉ ହେଇଟି ଆମେ ଖାଇଦେବା ନଗ ଲଙ୍କା ଟିକେ ଦିଅ ରେ ତୋକୁ କିଛି ବେଶୀ ପାଟି କରନା ଖା ଆମର ତ ଖାବା ମୁଁ ତ ଏତେ ଖାଇବିନି ଖାଇସାରେ ସବୁ ଖାଅ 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 କୋବି ଆଗରୁ ସିଝି ଥାନ୍ତା ହାଁ କୋବି ଆଗରୁ ସିଝି ଥାନ୍ତା କୋବି ସିଝିଥାନ୍ତା ଆଉ କୋବି ଭାଜିଲା କି ଲାଗିଛି ମସଲା ଟିକେ ପଡ଼ିଥାନ୍ତା ଆଉ ଟିକେ ଗରମ ମସଲା ପଡ଼ିଥାନ୍ତା ଆଉ ଟିକେ ସିଝି ଥାନ୍ତା ଗେଡ଼ି ନାନୀ କ'ଣ କହୁଛୁ ଆଉ ଟିକେ ସିଝିଥାନ୍ତା ବୋପା ମା ଗେଡ଼ି ନାନୀ ଏବେ ଚାଟିଆ ଟେଷ୍ଟ କଲେଣି ଟିକେ ଲୁଣ ଏ ଜଷ୍ଟ ଲୁଣ ଟିକେ ତୁ ହୋଟେଲ ଖୋଲ ଗୋଟେ ଦେଖାଅ ମୋ ରହୁଁ ଟିକେ ଏ ବାପା ହୁଁ। ଚକୁଟୁଛି ଗୋବର ସିଂ ଇଏ ହେଇଗଲାଣି ଆଉ ଟିକେ ଦେ କାକୁଡ଼ିରେ ବହୁତ ଲୁଣ ଲୁଣ କୁଆଡ଼େ ଗଲା ତରକାରୀଟା କ'ଣ କରିବେ ଲୁଣ ଖାଲି ଏପଟ ସେପଟ ହେଉଛି ଖାଅ ବିଟ ଲୁଣ ଖାଅ କହିଲେ ବିଟ ଲୁଣ ପକାଉନ ଟେଷ୍ଟ ଲାଗେ ପକେ ଖାओ जल्दी खाई दो सिस्टम फाड़ देंगे कौन लड़ीब माहला मंडच ବାପା ଟିକେ ଟିକେ ଦେବେ ତରକାରୀଟା ବସେଇ ଦେ ସିମ୍ ରେ जा ସିଝୁ ଥାଉ ତାହେଲେ ବଦ ବଦ ହବ ଧାରିଆ ହେଇଯାଉଛି ପାଣି ଅଛି କି सब